रगड़ के धोए हैं? चल अब खा अंडा। अंडा ल खाबे, भात ला खाबे? भात ला दे त मोला अंडा ला। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह अपन मन ह खाबो अभी नड्डा पापड़ और चाय। चाय के साथ में आज का बनत सब्जी में? प्याज भाजी। प्याज भाजी बनत संगवारी हो, मस्त है। अब देखो यार, हरियर हरियर दिखत है, लेकिन प्याज भाजी तो ऐसे नहीं दिखत है। वाह। बने के बाद दिखी, बने के बाद। अभी तो ये नहीं डाला था, टमाटर वमाटर। हैं? टमाटर वमाटर डाला है तो बने। देखना कितना बड़े गैस होते हैं। हाँ, वो देख देख के डाले का। तो तुमन चटनी काबर बनात? सुबह सुबह उठूं तो बढ़िया फूले फूले दिखथों, त नहाए खोरे के बाद वो सब जथों तो ऐसे लगथे वो। ते अबे तो मुंह काने कर फूल फूल है। हाँ, अभी का। वही रोला डालथो तो इरथो। चलो संगवारी हो, गैया मन ला पहुंचा के आथन दइहान में, हमर दुर्गा दाई मन ला। दुर्गा वो एकदम सिधवी गाय न रे बेटी, नी मारत न रे। एकदम भगोड़िन गाय। दिखा रे, शकल दिखा। वही डहन लुकाथे, वही डहन में खुसरथे। चलो, जहू दइहान, ते काला जाबे, ते बगा आबे, अभी देखबे। दइहान नहीं पहुंचे रहा है, वही डहन मंदिर डहन ले से घुस के भगा देथे। न रे दुर्गा, देखे नहीं एकर आदत ला जानथस न रे। ओ, वही दे हो कहा। अरे गोंडुल, तहूँ गवाह हस ना बेटा। गोंडुल भैया, चलो। अरे किड़िंग लाल, चला। चलो। जा रे मुंडी, तहूँ जाबे रे। ते काला धरे हस रे, उही म परान दे हस, दिखा हो, का है? दिखा, दिखा। फेंके बे ला, खराब हो गए। चल। लिप बाम लगात हे। शकल देखे, शकल। लिप बाम के लइके तोर शकल मन है दे। ललबेदरा हो। चलो डहन। घुमाओ का, घुमाओ, घुमाओ। आज तोर भाई ल पड़िस हे। जा घूमत रहो, दोनों भाई घुमाओ जाओ। बे! उसने घुमाई। दोनों आँखी ल मूंद देथे किटकिट ले। हैं? ते दांत ला काबर दिखाथे? ऐ समझ। कैमरा अच्छा नहीं आते त काला समझ आई का? का हो का गे समझ नहीं आत मोला। हमन ला समझे लगही गा। निकोन के ना? जुग जुग जियो ललनवा के। ये मन ह अतनी पान आथे, जब ते सोच रहे हो कैमरा में, कल भी खत्म आथे, दूरिया के है। चलो संगवारी, अभी चलथन, नहाथन, खोरथन, पहुंच जाबे का? हैं? नहाए बर गरम पानी में। चलो, नहाए के बाद मिलथन आप ला। त गाड़ा बइला में कोड़ के लात हो? हैं? तोर बइला के सींग नहीं है रे दाऊ? हैं? तोर बइला के सींग कहाँ भगा गे? अभी थोड़ा देर अउ नहीं नहान, काबर संगवारी हो, हमर घर बनत अभी नंगाकर रोटी है, तो फिर एला सेकान देबो, तेकर बाद फिर गरम पानी करके नहाबो। वैसे तो गरम पानी तो हो ही गे हे, नहा ही लेथन अब सीधा। चलो आज फिलहाल ऊपर से नजारा देख के आथन। नैना ला देख्यो त इंचो के लकड़ी तकरीबन पूरा समाप्ति हो गए, दू चार ठो और बचे हे। कि यहाँ देखो ना, पूरा झिल्ली फिल्ली मन हाथ पूरा यहाँ ते पड़े पड़े हे, पूरा छिही भी। बरसात लगे के पहले यहाँ पे पूरा टावर बनाए लगही, तब पानी रुकही, फिर नहीं ते नीचे पूरा रह जाही। देखो संगवारी, पूरा गोल गोल छेना के हे बन गए हे ढूढ़ी। समझ नहीं आ, देखो ना, 8 बज गए, अभी तक घाम नहीं हुए हैं। चलो संगवारी, फाइनली नहा खोर डरेन, अभी खाथन अंगाकर रोटी और साथ में है भाजी, मस्त प्याज भाजी के साथ खाथन। फिर आप ला मिलथन। आओगे? नहीं खाओ ओला भैया मैं। चलो संगवारी, नाश्ता करके अभी पहुंच गए हैं बखरी। बखरी में अभी जाम तोड़थन एक आध ठुन। अब तो ढंग से जाम भी नहीं दिखे, काबर पूरा झड़ गए है ना, तेकर वजह से। फरे फरे हे, दिखात एक आध ठुन इसने खोलहा खोलहा हे बे। चलो संगवारी हो, एक झोला जाम तोड़ डरेन, लेकिन एक चरिहा निकल ही जही अभी अउ तोड़हूँ ते, बट व्यवस्था नहीं है लेगे के, और प्लस जाम बेचे नहीं जान, ऐसे खाए पिए बर लेगत हन, तेकर वजह नहीं तोड़त। तो संगवारी हो, तैयार हो गए, निकलथन अभी, काम में बहुत लेट हो गया ना आज। चल रे तुझे, अरे हाँ जी संगवारी, आज जवैया है यहाँ, तो शाम का कौन छोड़े ले? पापा। चल, वही डहान मिलहूँ तो मैं। फिर? खुल के बता, खुल के। मुंह बार पे। ये कैसे कर भाई? मुड़ी उठे साजे रहती सुनता पे। लागिस का रे? चलो संगवारी हो, अभी काम धाम ले आगे ना, फ्रेश होथन, तेकर बाद मिलथन आप ला। ये कैसे कर भाई? उड़ा मत जा। चलो, खाबो खाना आप? हैं? का साग खाबो रे? अंडा। अंडा। त तुंहर कुकुर पीला मन कहाँ हे रे? हैं? दईहान में खेद दो रे। हमर गरवा जाथे, तेला पहिली खेदे करो भैया। कुकुर ला तुमन दईहान खेद तो हमर गरवा भगाथे, तो बोलो, मतलब वही डाहन खेदे करो ना। हाँ, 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 हाँ। कहाँ हे कुकुर मन, कहाँ हे तुम्हर गरवा कुकुर? वो खोरवा कुकुर, एक ठो खोरवा हो गे। मैं बैठा तेरी से क्या? अरे, कुकुर चलात रहे ना रे, काली ज्वार इसे बैठ के हे नी। हाँ, धोआ। हाँ, धोआ सब। अच्छा, धोखा कर ले, तब खाना मिली। ऐसे थोड़ी ना मिली। अच्छा, रगड़ के धोए? हैं? हाँ, चल अब खा अंडा। अंडा ल खाबे, भात ला खाबे? भात ला दे तो मोला अंडा ला। तो तेहा तो अंडा नहीं खाओगे, भात ला खाओगे ना? अंडा भी खा ले, ले खा। खा डालबे ना रे। एकर पेट बड़े जन हो गए ना रे। नहीं रे? रसमलाई भोगा आज ना रे। हैं? आओ, कथी साग। के बजे सुतथस रे? 12 बजे। हाँ, अउ के बजे उठथस? 1 बजे उठ जथस। साले इतना हरामी हे। 1 बजे सुतो, 2 बजे उठ जातो कहते। 12 बजे सुतो, 1 बजे उठ जातो कहते। हाँ। 1 घंटा नींद। जल्दी खा चल, टाइम नहीं है। जल्दी खा चल। ठीक है। तोर माँ आए रहिस का तोर खोजे बर? अब खा चल। हैं? तोर माँ आए रहिस का तोर खोजे बर? हाँ, तो चल जल्दी खा चल, घर जाबो तान फिर। वाह, ऐसे एकदम फास्ट हो गया। अबे, तेरा मुंह फूल गए बे। धीरे धीरे खा। धीरे धीरे खा, आराम से, ठीक है। एक मुंह भर रहे। चुगलन भी नहीं सकत रहा, लीला धीरे धीरे। धीरे धीरे खाने में तो खा। आराम से खा, आराम से। चल खा। अब तो भाई बताबे जाके, का खाओ कबे? हाँ। कहाँ खास के तो कैसे कब रे? हाँ। हैं? खा रहे हो कहीं के? अच्छा। बे ते बोल मत राग कर यार, ते तोर भाई ला, है ना? हाँ। हाँ। ओला लाथा चला तो दोनों कोई का आधा आधा हो जाथे। हो जाथे। त अकेला खाना है तो बोल मत लागे, ठीक है? चल ना, चो। पी ले बने पेट भर पानी ला। नहीं घर में जाके खाहूँ कबे। खाबे नहीं घर में जाके? हैं? अउ कथे? का साग बने हे तुहर घर? का साग बने हे तुहर? हमर घर? हाँ? मुनगा। का साग हरे? मुनगा। मुनगा रे? मुर्गा त मुनगा। मुनगा। मुनगा? मुर्गा रे, मुर्गा। कहाँ लिस बेटा क्रिंगलाल मुनगा ला? मुनगा ला? हाँ? ट्रैक्टर वाले घर। ट्रैक्टर वाले घर? हैं? वो तिरमुख दुकान के बगल में हे ते हरे का ट्रैक्टर वाले घर? हैं? हैं? हाँ। हाँ। चल, चलबो। चल सेठ। मोला कतनो चेताथे रात बिकाल के नी घूमे जाए कहिके, तो वाड़ हन जाग घूमत रही हे मन। ए डोकरी, तोर लइका मन ला संभाल वो। चल, चलो जाओ खाओ अब। जाओ दूध पियो, जाओ, तहूँ पी जा। चलो अभी आगे ड्राइंग रूम में, और अभी आगे ड्राइंग कंप्लीट करथन संगवारी हो, जो कि इतना हो है अभी। आगे अभी बहुत अकन आउटलाइन बचे हे, तेकर बाद फिर ओकर बाद मेन काम चालू होही। तो अभी खाना खा के आहों ना, त ढगार आवत हे। चलो अभी मिलथन थोड़ी देर में। चलो संगवारी हो, बैठे बैठे 10 बज गए और अभी आज तो एडिटिंग नहीं कर पाऊँ अभी रात कन, सुबह ही उठ के एडिटिंग करबो अपन मन ह वीडियो के। फिलहाल आउटलाइन कंप्लीट हो गए, जो कि कुछ इस प्रकार से दिखत हे। आप मन कमेंट करके बताओ कैसे लगत हे और कौन कौन हरे। चलो अभी सभा समाप्ति करथन और चलथन अपन मन ह घर, फिर नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन आप ला धमाकेदार। तो आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू, और अच्छा लगिस होही तो लाइक शेयर ज़्यादा से ज़्यादा कर दू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।